आते लगे। Hello, hello. सुंदर असे कार्यक्रम आहे। गडबड मत करो जरा। तसेच हमारे वकील महाराज, ए, सीधा बोलो, शांत बसो। तसेच हमारे अंकुश महाराज, शांत बसो। आणि हमारे भजनेर अभिमानी भक्तजन, सुंदर असा कार्यक्रम किदे, जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शाणे करून सोडावे सकळ जन। आणि आज हमारे जेना सुवाली भाई हरसिंग राठोड, हमारे अखिल भारतीय बंजारा कवि जेना रामराव महाराज, उंदर मोठे बेटा, उंदरी याडी आज नगरीर माईती चलगी, जेन खरोखर आज महाराजांना पूर्ण वेगे। करतानी हमारे हरिभक्त परायण रामराव महाराज, इंदु सामती हमने 51 रुपया बहुमान छ। तसेच हमारे रामराव पेमा नानक्या महाराज केवळ गजोन। हमारे नाना इंदु सामती सुद्धा हमने 51 रुपया बहुमान दिनो। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज आणि हमारे पत्रकार, हमारे काका संजय जाधव आणि जेना वडगाव तांडा रेन नांदेड छ, इंदु सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। हमारे भाई विश्वनाथ भिक्खू जाधव परोटी तांडा, ये सामती 51 रुपया बहुमान छ। देवीदास शिवलाल राठोड 51 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। सेन नमन करतो एक छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू सज्जन। शब्देला शब्द वेगे, तमाकन क्षमा मांगन। अखिल भारतीय बंजारा कवि हमारे प्रल्हाद जी महाराज पारदकर इंदुर सुद्धा आगमन योग डोकरा तो फटाफट आगमन केलं सर। हा, मस्त पैकी बेटो बेटा, तयारी म्हणजे बसत छो। भगवान नमन करन झाले। हमारे रंगराव नरसिंह राठोड डोकरी बेटा, हे भगवान तारकर मारी याडी होती सुख शांती जागा पुन्हा रूपी मुनिकाला जन्मत। आणि जीवंत बळीराम राठोड डोकरी पोतो, इंदु सामती सुद्धा हमने 51 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदे तो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता गुरु मा पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेशासी महाराज की जय। महाराज की जय। माता की जय। भगवान की जय। भगवान की जय। महाराज की जय। महाराज की जय। भोकण्या। वा। मस्त रे तू। क्या बात? पण केवढं आहे ना? पण मालूम छेनी काई? वा। एक परोटी वाळो आहे सगळं। तो ना काही गळा गळा बाब होती। मग बोल रोज बराबर होती ती, नू कर रोज। हा। हा? हाव नी। हा बनी? वा। नू का करजू मालूम का? शाबास। पहिली डोकरी मरगी रे बोल। हा। हा। ये बिचारो फायदा छे। पहिली मरगी। हा। नंतर नंतर आय सामोनी। आवनी, आवनी। कोरी कोठारी सामती लायचा। ला। ठीक ठाक बाटी बाटी करन खरारी शिकतो। खराब होतो नी। एवढी तर। वा। एवढी तर भेट दिलीस तो। शाबास। सेवा भाया बणायो। बणायो। पण हाक मारू सगळं मारेली। एका रगार मेरी माया। हे आक लागो सगळे माझं निर्मळ करते की बाळा। शाबास। सेवा भाया सगळे भक्ती गीत विजू। आवरे भिया। संत के भजन तीन अक्षरेर छ। तीन अक्षरेर छ। भातेगाव तांडे, भातेगामेर माई आहे म्हणजे कारण एकच छ। एकच छ महाराज। हमारा रामराव बापू जे रामराव महाराज केले छ। शाबास। एंदरो हमारो कार्यक्रम कई जागे मेलो छ दादा पोतेरो। आवनी, आवनी। कई जागे मेलो छ। हा। हम यूट्यूब पर तम देख मेले छो। वा, वा। आणि हमारो नानारो सुद्धा फोन आया, बाईक लागत तो आवा लागत। हा, बिंदास। और फोने पे आते लगे दिख रहा है। हा, तोन फोन आय। हा, नी जो। हा, तोन फोन लगा। मन फोन लगाय। तू काई एकनाथ शिंदेची काई लाडकी बहीण योजना कर। हा, मन फोन लगाय। हा, फोन लगाय बा। हा, फोन आय तो नाना, उंदूर फोन आपणे आहे। हानु। उंदूर शब्देन मान देतानी हमार देखनी डोकरी मारी याडी। वा, वा। आज 108 वर्ष बची, कस काय भाग्यवान रो। एक नंबर। देखनी बेटा रामराव हरसिंग राठोड। वा। रंगराव हरसिंग राठोड। शाबास। बळीराम हरसिंग राठोड। हा। हा, श्रीराम हरसिंग राठोड आणि शेवटी पंडित हरसिंग राठोड। वा, वा। इंदूर सामती हमने हमारे भजने खुश वेतानी हमारे सुभाष गोबरा राठोड सामती एक 51 रुपये बहुमान भातेगाव, तसेच हमारे अशोक भीमराव राठोड, माजी सरपंच लोहारा, इंदूर सामती सुद्धा 51 रुपये बहुमान। एक संतोषा, हमारे डोकरी में फोटो, विश्वास रघुराव राठोड, आर्यन दूध संकलन केंद्र डोंगरखेडा, इंदूर सामती 101 रुपया पारितोषिक छ। आणि वर्षोज हमारा धोबी बालाजी सकाराम नाईक, PSI Hingoli, तेंदूर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक छ। धन्यवाद। हमारे कई, हाँ, ये भजने खुश वेतानी हमारे कैलास संतोष राठोड, हमारे यवतमाळ, इंदूर सामती सुद्धा हमने 51 रुपये बहुमान छ। वा। सेवा भाया बणायो तो हाक मारू सुगुणा मावेली। रगा रगार मेरी माया। आते लगे हमारे वकील भैया सुंदर असं भजन बोलो। वा, वा। हमारा भेनोई अंकुशी महाराज। हा। सुंदर असं भजन बोलो। एक नंबर। देखो हमारे प्रल्हाद महाराज। शाबास। सुंदर असे कार्यक्रम किरे। वा, वा, वा। दूरे दूरे ती भजन्या दिख रहा है। आवरे भिया। एक हमारे प्रेम लागच बिजू। लागत, लागत भिया। जिव्हाळा लागच। लागच ना। पिसा आज सलाम छे। छे रे भिया। शाबास, वंदन करून मुलांकर कार्यक्रम सुरुवात करायला छू। वा, वा। करू विनंती तुला सेवा भाया। सुभाष वालू जाधव, रेवाळ भाटेगाव, इंदू सामती 101 रुपयारो बहुमान छ। हमारे विनायक रंगराव चव्हाण, नारातंडा, इंदू सामती सुद्धा हमने 51 रुपयारो बहुमान छ। प्रदीप मोतीराव राठोड, अडको, नांदेड, इंदू सामती सुद्धा 51 रुपयारो बहुमान छ। विजय चव्हाण, तहसीलदार औरंगाबाद आणि संजय जाधव वडगाव, पत्रकार, हमारे काका सामती, इंदू सामती 101 रुपयारो बहुमान छ। तसेच हमारे मुकुंदराव मानसिंग चव्हाण मोगरेकर आणि डॉक्टर देवीदास मुकुंदराव चव्हाण, इंदू सामती सुद्धा 51 रुपया मोगरेकर आणि हमारे रामराव फकीरराव राठोड, इंदू सामती 101 रुपयारो बहुमान छ। तसेच हमारे बलदेव रतन सिंग राठोड, राहणार भाटेगाव, इंदू सामती 51 रुपयारो बहुमान छ। ए मोतीवाळा, वा, वा। ए सेवा भाया। शाबास। भाटेगाव तांडेर भजन बोलेन काही वेगो कोनी। हा, हा। भजन बोलेन बात छेनी आता। वा, वा। कैक महाराजेर लान गाडगी दिने। हाव रे भिया। कैक महाराज आतेती बोलन चले गे। चले गे। भजन बोलेन काही वेगो कोनी। ए, काही बोल मत। काही भाग वेगो कोनी भजन बोलेन। हा, बोल मत, हेडमेट सोबत। आणि कोनी केला मग? तू काही करत, काही बोलेन छे इकडे। मग एक पण आतो विश्वास। हा, एक कोनी तीन वेळेस आयचा। आणि काय ते जण आये ते। हा। पण काल 3, 4, 5 महिना हेटा माता आये ते। आये ते, आये ते। सुंदर भजन व्हियो विजू। एक नंबर। सुंदर भजन सांभळेलो। सांभळे, सांभळे भिया। मालम छ? हा। अनुज युट्यूब रे मुंडी आंग। आवनी, आवनी। अबे भी युट्यूब छ। अच्छा, अच्छा। हमार सुलायारी वाह। कार्यक्रम देशे देशे फैले वालो छ। छ रे भिया, छ। युट्यूब चॅनल छ। युट्यूब चॅनल चालू छ। चालू छ। वाह, वाह। अभय महाराज युट्यूब चॅनल। अभय महाराज YouTube channel. Like करो। लाईक करो। सबस्क्राईब करो। घंटी पकडा घाला। घंटी पकडा दाबो घाला। दाबे तो एकच वात, हालाय तो एकच वात। ते शिक्षण वाला लोक साथ। ग्रॅज्युएट लोक छ। गव्हर्नमेंट सोरमेंट वाला छ। अजून मग काय लढाई मारोस काय बाप? भाटेगाम तांडो साथी एखादी एरवांग योग होतो। हा। पण कतरा सुंदर सदरगो छ विजू। एक नंबर महाराज। भाग्य लागेच। सदरगो। येन सदरगो। पहिले काय सुधारे ते काही? पण ह्यानं छेनी हो। हा? संत संग लागे रज धुळ। वासनेचा बीज जळूनी जाय। कोई आयनी सोबतेर माई। आयनी रे भिया। मग का केरो छु का आयनी? का? तुमने कुजुम। हा, कनी बापू। संसार केरे जा आपण। संसार। आपण केरे बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, प्लाट मार, गावडी मार, नातीपूत मार, गणगोत मार, छोरा मार, बेटा मार, केला मार, छेळी मार, कुकडी मार। कुकडी मार, हिला मार, हिला मार, भिला मार, माथे मार, जेता। कोई आयनी बेटा? हा, कोई आयनी। कोई आयनी। पण आज कळो काही? पण आप कळो। तू काही? गणाती। गणाती। पण आप ये जे उन्हाळे मार वाया हुयो। हा, एप्रिल 5 तारीखे। एप्रिल 5 तारीखे मार वाया हुयो। हा, महाराज पुंगी वाजगी। हा, पुंगीच केवा लागे, जो दूर भोगा वाजे, तार पुंगी वाजी। दोई भाई वाया वेगो। हा। हा, दोई बॉक्स वाजगे। काय म्हणते रे? खतम वाली। दोई भाई वाया हुयो, आष्टी कांडली सासरवाडीच मा। हा, सासरवाडी। आष्टी कांडली विजुरी छेनी। हा। म्हणजे उन्हाळकीला, हा। मग मोठीला। हा, म्हणजे दोई एकच बाजू पै तेरे ते कोणी नी। तेरे ते, हा, तेरे ते। हा। आणि छेनी। वा। लारे देवीजू। लाय। आज मग भजने आप घरती आरो। हा, घरती आरो। आप सवार मना कोण जायचं? आवनी, आवनी। आप घरती आरो। वा। हमार दोई भाई रूम उच्च छे। उच्च बांधवालोत मारा। उच्च कशेन बांधो छे? उच्च का बांधो? उच्च का बांधो? भगवान उच्च उच्च जल्दी धरले जावं बा। ये तो भगवानेना हेट 10 मिनिट लागे नी काय? काही मत बोलतो रे तू। मग काय बोल रो तू बा? उच्च बांध मेलो। हा। अब मग धोती वगैरे मार बॅगेम भररो। तू नाकरो। कोण हात? आई जिंदगी बाता। म्हणजे? काही ना काही ना चाले। नी ना ना। हा। तू भजने जायचं नानी नाकाचे। कोण नाकाचे? नानी नाकाचे। हा। इस्त्री करन दचो ना। कोणी? हा। मग भजने मार धोती वगैरे नाकरो। नाकरो। मग धोती पेरेर शिको। हा, शिको। हा, वाया किदो जनाती। हा। वाया कोण रे? हा। दरवाजे पेरेर शिको। हा, कोणी कोणी वाया किदो जनाती। कोणी रे तू? हा। धोती वगैरे बॅगेम घालरो। नाकरो। आता मार खटलो ठीक रे। महाराज आवगी। महाराज विषय रे। अरे तू महाराज जीवन लोक महाराज कधी वेंडो। सरपंच रे ती मान केल मला तर। सरपंच। नायक री दो दो। नायक री। अभी ढोलक्या वाळो छ। ई ढोलकी वाळो छ। कसोई बजातोय भिया। कसोई बजातोय भिया। और खटलेन केदे रे ढोलकणी बाई बरा। कधी म्हणजे मामा लागत आपण। लागे तरी पण मामी केदे रे। मधुरा मार खटलो दिगरे। आवगी महाराज। आवगी काका। आवगी। तार बोडी आतानी मारकन हुबरगी। हुबरगी। बाई म्हणे क्या बोलो तो घणो मस्त बोलो। हा। एक हात माथेम घाल दच। हा, जुये ते केरी ती काय बा। तू काय मत केतो रे, मग युट्यूब चालू छ। मग काय केतो? एक हात, एक आंगोळी हात घालायचं तू केरी। हा। ए। आओ। आवडी बोली ना, मग कोणी बोल। मग केरी। हा। ए। आओ। अरे बेरो नाही तू। हा। मावळा भजन बोल रो मग केरी। हा। ए। आओ। मग काय आहे काय? कमी आहे। काई नाही। हा। तू आज जारो छी। मार जीव लागेनी। हानु कोनी जीव? मग तारच पगे पकडन बेट राखे। हा। लबाड बोल रो। बंडल देणार। ही लबाड बोल रो, मग बोलू नी। रे दो बडा। माती लबाड वेई? अजिबात वेई। अरे मग लबाड बोलूच नी। कसोच बोले नी, माळकरी मनक्या लबाड कशेन बोली? वेई नी। कापऱ्यात देश चालू। मग काय को? काई ना बाय? हा। कनी? कनी? ऊ केरी? काई नाही। काई नाही। हा। काई ना? हा, कनाशी आयी छी? कनाशी आयी छी? दी तीन जण आऊ छु। मग तीन जण आऊ छु। काई केरी ती? काई केरी ती? काई न कलागो। काई ना? आज पाणी भरो म्हणजे सवार करून भरिये विचार फुट आव। महाराज पाणी भरत मग मन सवार भांडा कसो लागे। म्हणजे हानु छे बाबा। अरे तो बडा। कमी छ। हा। सारी जगतोन भूल जायो। वा। सारी दुनिया तोन भूल जायो रे मनक्या, पुरी छोड़। अरे सोनेश्री, पाच बेटारो परिवार छोडतानी चलेगी। बस काहीच विचारो। अरे चलेगे वो दन, चलेगी वो राते। अरे भैया। हर हाल तयारी तारो चुनी वाते। वाह। ओ वात हात करे सारू। हा। से मर जाऊ यारी मरेनी। गजानन बरसी जाधव, 50 रुपया, एनु सामती सुद्धा 50 रुपया बहुमान छ। से मर जाऊ यारी मरेनी, भाई कधी न करेनी। हा, करतानी हमारे रोहन श्री, हा, रोशन चव्हाण, मांगे गामेरो। 51 रुपया, बदल नदीरो। हमारे स्वर्गवासी स्व शांताबाई मोतीराम राठोड, देवा लाला हरको, म्हणजे नांदेड, इंदूर सामती 51 रुपया बहुमान छ। तसेच हमारे रसलूबाई लक्ष्मण आडे, वरुण तांडा 51 रुपया, तोताबाई लक्ष्मण आडे 51 रुपया, नोकरी, नवदे, नवदे, इंदूर सामती 51 रुपया बहुमान छ। आणि हमारे दिनेश भजन स्वर्गीय काय? श्रीमती लताबाई कोयला। हा। सुरेखाबाईच्या। हा, भाटे गामे माणूस वसत। भजन तो कमी, पण पिसार असो बारीस वजन एक नियम छ। वा। हे भाटे गामेर माई पिसार हानो किलर जसं पिसार वापस। हा। जय, जय। हा। डबल कोणी केलो रे? हा। आगे ती आज ना घणे पिसा लेगे ते डॉक्टर हमरा। हा। ज्ञानेश्वर महाराज हमरा। हा। घणे पिसा दिने, पिसा विदे विषय छेनी। शाबास। हा। अजून कुछ वेतानी हमारे लक्ष्मण रामजी चव्हाण, पानसेवरी सरपंच, विजय चव्हाण, तहसीलदार औरंगाबाद 51।